अरे मोला झोलटू राम बना दे वो, एती जावों के ओती जावों, ओती जावों के दोती वो, मोला झोलटू राम बना दे वो। सर, सबले पहले आप मन ला बहुत बहुत बधाई हो कि आप मन के फिल्म लगे, मैं वादा निभाहूँ। और सर, का कहना चाहत हो? सबसे पहले तो आपके बहुत बहुत धन्यवाद सीजी नरेश जी, और आपके जो सब्सक्राइबर 50,000 होए, ओकर आप ला बहुत बहुत बधाई हो। और हमर फिल्म के आज पहला प्रीमियर शो होइस हे, दर्शक मन के अपार भीड़ रहिस हे, दर्शक मन बहुत पसंद करिस हे, और आशा करथन कि दर्शक के ये प्यार और ये आशीर्वाद हमन ला मिलत रही। धन्यवाद। सबसे पहले मैं अपने दोस्त याकूब खान को बधाई दूंगा इस बात की कि इन्होंने बड़ी हिम्मत की और ये मूवी बनाई है मैं वादा निभाऊं, जिसके आप डायरेक्टर हैं। इन्होंने बहुत मेहनत की है, काफ़ी समय से लगे हुए थे, काफ़ी तकलीफ़ें आई। फिल्म बनाना मुश्किल तो था, लेकिन इनके लिए डबल मुश्किल इसलिए हो गया कि जो कोरोना काल चल रहा था, इसमें इनको काफ़ी तकलीफ़ें हुई और फिर भी इन्होंने अपनी हिम्मत दिखाई और जिस तरह से भी मेहनत करके बहुत अच्छी मूवी बनाई इन्होंने। आप लोग से मेरा अनुरोध है कि आप आइए और मैं वादा निभाहूँ पिक्चर जरूर देखिए। ये अच्छी मूवी है, बहुत अच्छी मूवी बनाया है इन्होंने, बहुत ही कम संसाधनों में बहुत अच्छी पिक्चर बनाए हैं। और जैसा कि फिल्म का नाम है कि मैं वादा निभाहूँ, तो याकूब जी अपना वादा जरूर निभाएंगे। आपको पिक्चर देखने में मज़ा आएगा। तो प्लीज़ आइए श्याम टाकीज में और देखिए मैं वादा निभाहूँ फिल्म। सर, आप मन के गाना बहुत पहली झोलटू राम हिट रहिस हे, आज भी लोगन बहुत पसंद करथे, ओकर बारे में आपके फैंस ला का कहना चाहते हैं? दया मया धारे रखू भाई, अउ खुश रहो, अच्छे रहो। और मैं कोशिश करहूँ कि आघू अउ बने मनोरंजन, गीत, संगीत, फिल्म और शॉर्ट मूवी, बड़ी मूवी, सारा कुछ करूँ। और भाई याकूब भाई जैसे यंग डायरेक्टर के साथ भी मोला भैया ह मौका दिही, काम करहूँ मैं। तो बने बने मनोरंजन बनाए के कोशिश करहूँ। कलाकार हूँ तो कला के लिए पैदा होए हूँ, कलाकारी करहूँ। गुनगुना देते हो फैंस के। अरे, अतेक दिन हो गए। फिर भी थोड़ा सा गुनगुना। अरे मोला झोलटू राम बना दे वो, एती जावों के ओती जावों, ओती जावों के दोती वो, मोला झोलटू राम बना दे वो। धन्यवाद भाई। और आइए और श्याम टाकीज में पिक्चर देखिए, मैं वादा निभाहूँ एक बार फिर। सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, अपन प्यार और दुलार और आशीर्वाद बनाए रखो। धन्यवाद।